कोन जनी हमर घर डोकरी ल का चिंता पड़त हे, का संसो पड़त हे, बिहनिया बिहनिया ले चिल्लावत रथे भाई। घर में चिल्लाथे ते पड़ोसी मन सुनथे, आरा पारा के मन सुनथे। कोन जनी ल का चिंता हो गे, का फिकर हो गे के भाई। सारा हाल ले जान दे तब पता चलेगा। ए पार्वती, ए पार्वती। ये कहाँ चल गई? अरे का हो गया? मैं तोला कहिथों, हाँ? ते बिहनिया बिहनिया ले काला चिल्लात हस कहो, समझ नहीं आय भाई। सरी पड़ोसी मन सुनत हे, गाँव के मन सुनत हे, अच्छा लागथे का कथों तोला? अई त तोला बने लागथे, घर के सरी बूता बाँचे हे, अई तोर का काम में भेजे रहूं त ते कहाँ जाके बैठे रहे? ये कैसे कोठा काटे सुतो त मैं खेत डहा गे रहे हूँ, धान देखे ना। अई ते आसू दूध के खेत डहा जाबे, ते हा तो गांधी चौक में जाके बैठे रहे हो। ये दे, दे, दे। अई रात दिन गांधी चौक में जाके बैठे रहे, मार बीड़ी, गांजा, अई सारी चीज ला तो पियत हवस। अई देखा था तो शरीर ला। ये तो तोला कोन बताइस हे वो? अई कोन बताइस हे कहि कथा? अई वो दे नाती टूरा बैठे हे, वो दे, वो दे, देख। अरे हो रे, ते ह आके हमर डोकरी भड़काथस, हैं? अभी तड़के से हम एड़ी बाटू कोनी कति भड़का देते हैं। अई, त वो तो नाती टूरा तोला का करत हे, कथों? ये नाम तो कहीं आके तोला झगड़ा करवा के बने लागथे, कथों। अई, अई, ले देखे, जेला देखे हे तेला मोला बताइस हे, त ते ओला ते हा का बखान बे? हे भगवान, ये कन खेत डाहर हो, धान कटा हे कि नहीं, अइसे कहि बनिहार मन देखे गे रहे हों, ते वो आत हे, अउ आके एक कन गांधी चौक में बैठ गे, हाँ, आके खुसरू में बता दिया। हाँ, रात दिन तो रात दिन धंधा काय कर गांधी चौक में, नहीं जाना सर का? हैं? निच्चट कामचोरहा हो गया तू। हाँ, मैं कामचोरहा ना। हाँ, दू झन बनिया ला तो गला नहीं खोल सके, हाँ? रहि ले भगवान, मोला भूख लगा थे, जम के मोला तुम खाना दे, तेकर बाद में झगड़ा करबे। अरे, त तोला कहाँ के खाना ला दूँ? अभी तो खाना पीना बनाए नहीं हूँ मैं। तो अति बेला का करत हे तब? हाँ, बैठे हो घर में आके। अरे, घर के सारी बुता ला मैं करत हूँ। अभी आगी तक ला बारे नहीं हो, त तोला कहाँ खा दूँ मैं? ये गाँव के मन सबो माई लोग मन हाथ उठ के घर द्वार ला बहारथे, चूल्हा चौका लीपथे, आगी जलाथे, खाना बनाथे, त अति बेला का करत हे खाना बनाथे? अई ले देखे, अई उकर मन गा दू दू तीन तीन झन हाबे काम करइया, अई ए घर में एके झन हाबो, तब कोन ह कर डारही बुता ला? हाँ, तोला तो कुछ ना कहा जाके सो रहे हो तो काला उसरी तोला, हैं? हाँ, 4 बजे उठे तो तेरा बुता नहीं हो रहा है। पैर हाथ चढ़ के अभी उठे हा, तो कने का काम बुता हो सारी तोला। ते हा जाना चौक में बैठे रहे, हो जाई। ओ, मैं जान रहे तोर आदत ला मैं हा। अई, तो ते काला जान रहे, काला जान रहे हो। ऐसे कर तो चढ़े, चढ़े, शंकर। काला जान रहे। एक तो हाथ ला संभाल के नाक में खुसर गए, उंगली लगा। खून निकल के पड़ा। मैं जान रहे, आज के साल होगे शादी करे हम तो तोला। अई, त के साल होगे? त ते आज पूछबे मोला बा? ये तो अतिक दिन हो ही नहीं जाने देते। आज 20-25 साल होगे ते शादी करे। अउ जब ले आहा तब ले मोर से लड़ाई झगड़ा करत हस, हैं? एक नाम जो लइका नहीं हे, घर ला चलाए बर, वंश ला बढ़ाए बर, ओकरे बर तो झगड़ा करत हस। अई हाय, त ते मोर लोग लइका नहीं हे, त ते मोर बखानत हस ना? हाँ, ओकरे बर तो बखानत हस। हाँ, ओकरे बर तो बखानत हस। मैं नहीं बखानत, ते बखानत हस। जब से आज तब से झगड़ा करत हस, तो का है? अब मैं तो संकट आ नहीं सकूं, मैं जात हूँ। आई, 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 आई। का आई, आई, बकरा। का है? अरे, कहाँ जाबे? मैं बाई लाने जाऊँ। यहाँ तो बाई लाने बा। कते, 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 काबर कहाँ तो सकता? तो लाज शरम लागथे? अउ कहाँ देखते भाई, ऐसे करके पूरा डर ही लग जाथे। अब मैं जात हूँ, लानहूँ, तो देखा हूँ। आई त ते मोला डरा जाही कथस ना? आई मैं डरने वाला नो। मैं नहीं डरवाऊँ तोला, मैं बतात हूँ। आई लान के तो देख, असल मार, असल मार बाप के बेटी हो, लान तो देख, जैसने लाबे ना, वैसे धक्का मार के निकाल। ओए, लान के कहूँ तब, अरे मोरो नाम सीताराम नहीं हो। आई जा, जा, जा। ओए, जा, जा, जा। ए, जा। ये तो डोकरी संग झगड़ा हो के निकल के जात हूँ, जान के देखा हूँ कहीं। अब मैं जाऊँ तो जाऊँ कहाँ? मोर दिमाग काम नहीं करथे, मोर दिमाग सटिया के कैसे लागथे? हे भगवान, अब कहाँ जाऊँ का डोकरी लान के देखाऊँ के पारी? हाँ, हाँ, याद आइस, याद आइस, एक झन सगा हवे, उही सगा कर जाहूँ। काबर? वो चार झन के बीच में उठइया बैठइया सगा से जाथे, त ओकरे कर जाहूँ अउ उही ला खबर पूछहूँ, कहाँ तो खबर मिलिस होही, त बताही ते जरूरी हे। चलो, ओकरे कर जाथँव भइया। हाँ, चलो भइया, जाथन अपन। हाँ भइया। देख लगा घर में आथों ते दीदी कहाँ गे ते, मोला समझ नइ आय भाई। न एको कनी घर में बासी हे, न भात हे, काला खा के मैं भारा बांधे जाहूँ। ए दीदी घर तमाशा करथे, इकर घर बइठी त उकर घर चारी, इकर घर बइठी त उकर घर चारी। ये दीदी लगे रहिथे ये दीदी। हलाकान हो जाथों मैं। अरे कहाँ गेस वो? ए दीदी! मोला बाही बना दे, मोला बाही बना दे, मोला बाही बना दे, मोला बाही बना दे। हाय, टार दे जौहर हो जातिस। हाँ, दई रे, हाँ। छी, तुमन हाँसथो रे तो। सियान सामरथ आदमी। काला बताओं वो दाई हो। जइसने तोहरो मन के दुख हो जाथे, वइसने मोरो दुख हो जाथे। काला बताओं। पहिली गे रहेंव बिहाव होके ओही हरि के ददा बर। लेगिस रात दिन पी पी के, पी पी के आना हे, भका भक देना हे। भगवान कसम, पीठ ह बाँचे ना हाथ ह बाँचे, इतना रोज रोज के छरई। तंग आ गेंव ओकर मारपीट के नाम से। बिकट समझाय के प्रयास करेंव, नी मानिस मोर बात ला। 25 साल होगे मोर भाई घर बइठे। एको घांव तो मुख ला देखातिस ओकर थोथना ला, ओकर जौहर हो जातिस ते। हाँ, टूरा ह चिल्लात रिहिस तइसे लागथे। हमर घर मन्नू ह। चल, एकन घर डहन जाथंव, टूरा खिसियात होही। मन्नू, ए मन्नू। आय वो। मन्नू रे। त आय वो, दीदी। मन्नू। ये तो खड़े हंव दीदी। काबर चिल्लात रहे रे? काबर नी चिल्लाहूं मोर बहिनी? ये मन बासी नइ हे, भात नइ हे, मैं काला खा भारा बांधे जाहूं। त तें रांध के खा नी सकस रे? मैं भात ला रांधहूं, त कति बेर कमाय जाहूं, ते घर में रहि का करबे त? जब ले बइठे हंव, तब ले तो ठेका उठा। हाँ। रांधत हंव, गढ़त हंव, घर के बुता काम ला करत हंव। सियान सामरथ आदमी, कते दिन तो जय राम जी की हो जाही। ए दीदी, काय? ते भात साग ल घला नी रांधों कथस, त उहीच काम करबे ओ, इकर घर बइठ के उकर घर के चारी, इकर घर बइठ के उकर घर चारी। ओ, का करबे ते? कत्ते लाड़ी दुखाही ह कथे मोला चारी करथे कहिके। पूरा संगवारी मन बतात हे। ए मन्नू, तोर बहिनी ले समझाते नहीं के, हमेशा इकर घर के, उकर घर के चारी में लग रथे कहिके, एसने संगवारी मन बतात हे। भगवान कसम रे मन्नू, तोर किरिया रे। वाह, रहा किरिया। काहीच नी केहे हंव, मैं अतरे भर केहेंव रे मन्नू। का केहे? वो टूरी ह चौरा में बइठ के मोबाइल ला देखत रथे, बोल समझा। इही चारी चुगली हरे दई, अतरे तो पान केहे हों। अरे, पर माँ बाप मन ले हे। हाँ। वो मोबाइल में रहय कि दुनिया में रहय, तोला काबर चिंता हे भाई? का उसने चारी चारी कथे रहे? तंग आ गे हँव दीदी तोर मारे। एक काम करते का? हाँ। ते अउ दूसर भांटो बना लेते का? काबर तुम परेशान हो दीदी, भाषा रहा तो सियान हो, तुमला जँचथे, मोर उम्मर दिखत हे बनाय के लइक। एक काम कर मन्नू, हाँ। कहाँ दर दर भटकत रहों मोर भाई, हाँ। तिही घला नी बना डरस। कइसे जब लिए तन बेटा रे? ये तो छोटे भाई हरों दीदी, हाँ। छोटे भाई हरों। बने सुख संपत्ति से रबो। हाँ, तो अभी नहीं रखे तो। हैं? बड़ा प्रेम से राखे हों दीदी, लेकिन एक काम, एक बात कथे दीदी। कइसे? नारी ला नार के समान होथे कथे। हाँ। ओला ढेखरा के जरूरत पड़थे वो। हाँ, हाँ। ओसने नारी मन ला सहारा के जरूरत पड़थे, जइसे पति हे, भाई हे, बेटा हे। कल के दिन में कुछ हो जाहूँ दीदी, तो सहारा कोन हे? बने बात हे मन्नू, बने कहाथस रे। बने कहाथस रे दीदी। त महूँ ला तो तोर सहारा चाहिए रे। हाँ, वो तो कहा तो, कल के दिन में मैं कुछ हो जाहूँ, ये बात ला कहाथों ना दीदी। अइसे? दिमाग लगा लो। हाँ, हाँ, त मिलही। तोर उमर का होय दीदी? काहीच नी होय हे, वो तो 20-22 साल चलत हे। हाँ। अइसे गोठियाथे, उमर नी होय। हाँ। त सहीच में मिल जाही रे मन्नू? मिले वाली बात नहीं दीदी। देख मिल। मान लो सगा भी आ जाही ते अइसे कहा। अगर कोई मिल जाही नहीं, हाँ। ते थोड़ा थे स्मार्ट टाइप के चाहिए। काबर मोला देखे ला आथे ते मन हम मोला नी हीने। भगवान कसम, मैं वो मन ला हीन देथों। अइसे हे। गाँव में गोठियाथे वो, तोर बहिनी अतिक स्मार्ट कोन हो रही हे? नी पानी में खोजे में नी मिले तोला। ले जा, जल्दी आबे। वो भात रांध के रख रहा है। खाना? हाँ। कत्ते रे रे दुखे? काबर थाना जाहूँ रे? काबर थाना जाहूँ? कोन थाना किस हो? अभी केहे का रे? खाना कथों। खाना, खाना। कते जौहर हो जातिस ते ह बिना पानी के बहिर जाते। कते ह कथे बता। ये बोलते भाई हो कैसो? कान हे आजकल पकवाथे रे, नी सुना। ओई पर से हॉस्पिटल ले कथों नी मानस हे। मुँह देख लो। हैं? खाना, अइसे कथों दीदी। अब समझे। ले बनाय रथों। हाँ। खाना। ले जा जल्दी आ। सीधा रास्ता गे होही जइसे लगथे। एच रास्ता, रास्ता जाहूँ, ओकरे घर ले भी। अच्छा हो जाही, मिल जाही। का तोर तमाशा हे जी? अभी बड़ा आदमी घर नहीं देखत का? आखिर मुंह के रेंगथस का जी? अब बड़ बड़ देखथे भैया। बने देख ले। देखत हों। कोई दूसर नहीं हो जा। उही हरे कि नोहे कहिके देखत हों। उहीच हरों का जी, हाँ, तिहीच हरों मैं हाँ। उहीच हरस ना। वाह। अच्छा। अब उहीच हरस का। सुन ना। काय? तोर नाम मन्नू हरे का? मोर नाम मन्नू हे तो तोर नाम हरे का जी? मोर नाम तो मन्नू हे। उही हरे कि नोहे कहिके देखत हों। अच्छा, बने देख ले, मन्नूच हरों मैं। मन्नूच हरस ना? हाँ। त ते मोला नहीं पहचाने? अरे देखे, धक्का मारे गाड़ी दिखे कि नहीं पहचाना था, इतना चालू हे आदमी। त ते मोला नहीं पहचाने सर जी? अबे तोर का, कइसे पहचान हो जी? अरे मैं तो सीताराम हरों गा। सीताराम? का जी? अरे सुरता हे गा। हाँ। बैठका में मिले रहे थे। मिले रहे थे, हाँ, हाँ। हाँ। वही वाला, हाँ। ले, जोहार, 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 जोहार। ले। कइसे धक्का लगा, कहाँ जात हस गा? अब का ला बताहूँ संगवारी। हाँ। बात अइसे हे, मैं ह ना, हमर घर डोकरी से बड़ जोर से झगड़ा हो गे हे जी। हाँ, तो घर घर के वो तो बात हरे जी, झगड़ा लड़ाई होय पड़थे, वो मिले पड़थे भाई सन जी। फेर आज बड़ा जोर से हो गे हन। अरे? हाँ, एकदम गुस्सा में हो गे, ज्यादा हो गे। मैं गुस्सा के मारे जात हूँ, अइसे कहे हूँ। जात के मतलब हमर घर? हाँ, वो पीछे कर दे, तुम्हरे साथ होने का। बात अइसे न जाना सकते हैं। हाँ। मोर शादी हो गे ते 20-25 साल हो गे हे। हाँ। घर में चलाए बर लोग न लइका नहीं हे। अच्छा, लोग लइका नहीं हे का? हाँ, तो मैं तो रोज के झगड़ा करथस डोकरी, मैं तोर से नहीं खटा सकूँ, मैं जात हूँ अइसे। जा तो गए, हमर का दौड़ के आ गे। एक ठन बात में हे ना, हाँ। वो कथे, "कहाँ जात हस?" कथे। हाँ। त मैं कथंव, "बाई लाने जात हंव।" बाई लाने जात हंव। हाँ, उमर में तोर कोन ह लड़की दिही जी? अब कइसे करबे, गुस्सा में तेहे परे भाई। अच्छा, गुस्सा। त वो कथे, "ते तो लान के देखा," अइसे किहिस। हाँ। हाँ। मैं कहा, हाँ, महूं जिद में किहिस, महूं जिद में कहता। अच्छा। हाथ जोर से हो गए झगड़ा। हाँ, तो बहुत बड़े समस्या हे जी। हाँ। हमर घर दीदी हवे, बता दे थोड़ा। ए, सुना सीताराम। का हे? ए, हमर घर दीदी हवे। हवे? बइठे हे। कामे बइठे हे जी? अरे, बइठे, बइठे। अरे, हाथी घोड़ा में बइठे, का कहा थे? बइठे तो बइठे, बड़ दिन हो गे हे। अच्छा। ता, ते हमर घर चल। हाँ, हाँ। ते मोर दीदी ल देखबे। अउ दीदी तोला देखही। हाँ। यदि तोला पसंद आ जाही, ते बिदा ला कर दूहूं मैं, काहे जी? वो तो बने के बात हे। बने के बात हे का? हाँ। ले चल, चल। हम लोग मन पसंद हो जाए। चल, चल। ई घर हरे, ई हरे। हाँ, आवास अइसे नहीं का? हाँ, हाँ। वही में तो बनवा हम घर। हाँ, बने चमकट्ठा बना। ये पछिला हम, पछिला में कुर्सी लाओ। हाँ, हाँ, ले, ले, बन जाए, का होई, ले। ए, ए, बैठ। हाँ। अब मैं, हाँ, दीदी ले पानी धरबे का था? ले, बन जाए। हैं? हाँ, बहुत देख ले, बहुत देख ले। हाँ, हाँ, वो सुन का था। हाँ, हाँ, ले, बन ए, जाए। दीदी। हाँ, ले, बना। दीदी, वो। ओ, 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 ओ। कहाँ त्रिदेव लग गयो? हाँ? त्रिदेव कहाँ से आ गए? ओ, एक ही हो रे। ए, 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 दीदी। ओए। सगा हे वो। हैं? सगा वो। ता वो मन काबर सगा मन हाथ आथे हमर घरे? सगा, सगा का नहीं है वो, काका का नहीं था? काबर आए? काबर आए? सगा आहे, का होता काबर आए? अरे, कोनो काम बता, आ गए भाई सगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, एक काम करना दीदी, जा पानी धर ले, अउ पानी दे देबे, अउ मस्त पाँव पलगी कर लेबे मोर बहिनी। अब घर में सगा सी आ जाथे रे मन्नू। हाँ। पानी देला तो लागथे चे भाई। हाँ, दीदी। पानी लेके वही तो सम्मान हे वो। हाँ, वही सम्मान हे, वही मान सम्मान हे। कते मेर बइठे हे रे? परछी डाल तो बइठे हे वो। परछी में बइठे हे? हाँ, हाँ। बने चुक चुक ले हावे रे। ये जात देखना वो पानी वानी दे। महूं सोसन भर देख लूं कथों, हाँ। कते मेर बइठे। भगवान कसम इच्छा रे। पूरा हा कहत रहिस सहीच बात हे। पानी ल दे देथव दादा, मोला तो घोर घोरहा बइग के असन लागथे, अपने अपन, अपने अपन झझकथे। चल, टूरा ह पानी ल दे देबे कहे, पानी देना चाहिए। ए। का दीदी, का तमाशा करो? तोला पानी दे ल केहेंव दीदी, पानी वो। तैं कते उसने पानी दे देवा, बेचारा के मुड़ी पूरा रितो दे हे। हैं? मैं हा तो वहा गोड़ में दे हों कथों रे। गोड़ अउ मुड़ी ल घला तैं नहीं देख सकत हस। चिन्हा नहीं पा हों रे, कते मुड़ी, कते गोड़े तेला। दीदी, अरे पानी धर के जाथे कोनो भी सगा थे ते। अइसे मढ़ाथे, अमा ते जे पाँव ल परथे, त तैं ले। मुड़ी में लेके नहीं दोथस। चलो हटो। जा, पानी। मेरे बात करना है। हेलो। काय हे? आना। काय? कैसे? कैसे? देखेला? हाँ, मैं देखेला। देखत हस का? देखत तो हूँ, ऊपर नीचे लाएगा। ठिकाना से हो नहीं। बने दिखत हूँ, बने हवा। बने हवा का? हाँ, हाँ। तहूँ ह बड़ सुंदर दिखती है मेरी जान। हाँ, हाँ, बने दिखत हूँ। पसंद करे। अब तो पसंद तो करे हूँ। हाँ। तो मोला कर डारे पसंद। कर डारे, कर डारे। हाँ। हाँ, मैं लड़की देखे बर आए रहेंव, हाँ। हाँ, हाँ। अब मैं, हाँ, लड़की देख के तोला पसंद कर डारेंव। महूँ पसंद कर डारेंव। सुन ना, अरे तोरे मन म रइहौं पिया, अरे तोरे मन म रइहौं पिया, अउ बन के बिजुरिया, नाक के नथैया। पसंद कर डारे। How do you do? कथे वसने सुने, का होथे तेला महूँ नइ जानँव। मतलब कइसे लेगबे? मोला कइसे लेगबे? तोला बना के लेगहूँ। एकर दिमाग खराब हो गे हे का दे? बना के लेगहूँ कथे। मैं हा ऑलरेडी बन चुके हूँ। तब ते काला बना के लेगहूँ कथे? अइसन बात नोहे ना। कइसे? तोला मोर बाई बना के लेगहूँ कहा। मतलब बाई बना के। हाँ। ले चलो, चलते हैं जल्दी। इंतजार नहीं कर सकती मैं। सुन तो मोर बात। हाँ, हाँ, चल। हाँ। मोर मेर एक ठन अउ बाई हवे। मर गे तो कहा, अउ बाई हे कथे। त अउ बाई हवे? हाँ। मतलब वो हा पहला चौका हे। मैं दूसरइया चौका हूँ। हाँ, हाँ, मारो तू ठन मिल के मोला छक्का। महूँ ला तो तीन छक्का हो गे हे। हाँ। बात अइसन नोहे ना। हाँ। बात अइसन बात हे। कइसे? अब वो शादी करे हों ना, के 20-25 साल हो गे हे। हाँ। फेर एक झन घर में नानचुक नोनी नहीं हे, बाबू नहीं हे। रुक, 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 रुक। का हे? एक गोपनीय बात ला आराम से बता। हाँ, पहले बताओ तो। चल बता। बता तो, एक झन नोनी न बाबू नहीं हे। एक झन नोनी बाबू नहीं हे। हाँ, हम लड़ाई झगड़ा होवन। हाँ, हाँ। तो मैं कहूँ, जा, खाओ, ऐसे कहूँ, ओ भाई जाने ला। बढ़िया करे। हाँ। ते हा मोर तक पहुँच गे, हाँ। किस्मत वाला से मोला पा गे। हाँ। आही, नोनी बाबू के चिंता मत कर रही। हाँ। चल, हाँ। अब मैं तो पसंद कर रहा हूँ, तो ले जाऊँ, तोर भाई से जल्दी बता। चल। मन्नू, ये मन्नू। का दीदी? का वो? एती आ। चल फट ले बिदाई कर। जो कुछ भी जोरना हे तेला जोर। भले तोर बर खंग जाए, लेकिन सख्ती सख्त जोर। फट ले बिदाई कर कथा दीदी। हैं? तो बातचीत घला नहीं करे। हमन कर डारेन, तोर जरूरत नहीं पड़ी। पूरा फास्ट है मोर भाई। हमन तो फुसर फसर गोठिया डारेन। गोठिया डारेन? गोठिया डारेन। बोला का है वो? हाँ, हाँ। तो बिदा करना है? हाँ, हाँ, चल बिदा कर। कपड़ा लावत हूँ। हाँ, लान। हाँ। एको ठन नवा ल जोर देबे रे। अरे, नवा नवा जोर आयो, एक ठन पुराना नहीं है। काला रे कंजूस, दू तीन ठन लुगरा में तइसने खापन हे। काला खापन हे, देख। हे, नवा, मैं जात हूँ, हैं? हाँ। मैं जात हूँ। मन्नू, ओ दीदी। 10 दिन के बाद में देखे ल आबे मन्नू रे। हाँ, हाँ, दीदी। मैं का करी के का करी डारे हों जोड़ी। ये तो जोड़ी हुआ। अरे तो छोटे भाई हरों, ये तो लाडला भाई, ओला जोड़ी कर, आहा से जोड़ी बनत हे। कैसे उलट पुलट हो जाती है रे? ले चल। मैं का करी के का करी डारे हों मन्नू। किरण के मया राजा रे, मया दे दे, मया ले ले, लागे रहिथे रे, मया दे दे, मया दे दे। ले जात हूँ। हाँ, ले जा। आबे। हाँ, ले पाँव पकड़ तो। ले खुशी रह। मया दया ल धर रबे मन्नू। हाँ, धर। अउ नी धरे सकबे, हाँ। ते निपानी को परमरा देबे। अले पर, सब ले पर ना। जीजा कौन भाटो? हैं? जीजा कौन भाटो कौन? जीजा का ना रे, छत्तीसगढ़ी में भाटो मत दे कहा। हाँ, ले, खुश रहो, खुश रहो। ले, ले चलो जी। ले चलो। जी, जी कह कर भाई। ले चलो जी। से बोल ना। हाँ, हाँ। ये मोला अच्छा लगथे। हाँ, हेलो। एक बात, एक बता। बात, तब तोर का नाम हे? हाँ? नाम ला बताबे तब तो नाम धर के चिल्लाहूँ। हाँ, नाम ला तो बताय ल पड़ही चे। हाँ, हाँ। ढोलो। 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 परगे पोलो। हाँ, मैं पुलपुली हूँ। हाँ, मैं पुलपुली हूँ। हाँ, ले, ले चलो ढोलो। त तुँहर का नाम हे, बता रहे होता तो। हो सकथे ते घर में नहीं रहबे, पंचायत चल दूँ। हाँ, हाँ। तोर घर वाला का नाम हे? हाँ। डोकरी के कही त कइसे कहूँ? हाँ, बात बात सही हे भाई, पंचायत में जाबे त नाम पूछे पड़थे। पड़थे। अब नाम ला नहीं बोलबे, तो लिख के घलो बता। हाँ, लिख के बताए पड़थे। है नहीं? का नाम हे? तो मोर नाम तो सीताराम हे। बने नाम हे। तोर दाई ददा मन बढ़िया नाम ला धरे। हाँ, हाँ। हमर घर दाई ददा मन तो ढोलो धर दे। हाँ, बने हे। ले, एक काम करथन। हाँ। चलो न सीताराम। अपन आदमी के नाम नहीं धरे। का? ले चलो। ले चलो। त ले आ, कहा तो नाम धरत सीताराम। गजरा साजे, आँखी मा गजरा आजे, देही मा गजरा साजे, पाँव मा पैरी बाजे। ले चल। ये चलो सीताराम। ये भगवान, मैं तोला बता नहीं देता हूँ, वो के मोर नाम से काबर तरफ तो। कहते हो अपन आदमी के नाम ला धरथे। सुने हो दाई, मैं कभू सीताराम केहे हूँ? ले चलो, ले चलो, ले चलो, चलो। तोरे कारण। ये डोकरा, तोर जौहर हो जातिस ते। तोर कारण बइहा बनेंव कहाथे। अउ सरी वहा दे झझरंग ले फेंकत हे। चल उठा। हैं? ओए, हैं? रही रही ढोलो मत कहे कर। आरा परोस के मन सुनही त। जी बोले कर ना। हमारे दिन तो घर। हाँ, चल। ले। एक दुआरी बैठे रहा। हाँ। मैं पानी धर के भेजत हूँ। ले भेज। ए पार्वती, ए पार्वती, आई ले देखे, आई गट्टी जाना है कैसे, ओकर रास्ता तो बदले हो। कौन जानी दाई, आहे तो नहीं आहे ते, ओकरे आवाज तरी तो लागथे। ए पार्वती, आई, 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 आई। आई, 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 आई। माँ नाक ला ऊंच करके गे हे, माँ नाक ला। आई। का होगे तोला वो? आपके साथ हम झगड़ा आई, का कह रहे हो? का, मैं लान के कह रहे हूँ का वो? मैं लान रहे हूँ। हाँ। आई नान नान बात बारे तो झगड़ा होगे। तो तीसो मिला ले दिया। तो तुम हुरा हुरा के, तो लान के देखा, मोर नाम पार्वती न होते, महूँ पार्वती न होते, हम कुछ हम चलते, लान के देखाबो कह के। आई, तो कहो दिन में झगड़ा हो जाबो, नान नान बात बार, तो ते उला लेबो। आई, एक झन डगरी ले तो नहीं पा सकत हे, तो दू झन डगरी लागे का दौरी भांग। ये कोठिया थे ये, हाँ, कोठिया धर के हाँ वो, ऐसे कर ना। कैसे? जा ना लो। लोटिया में पानी धर लो, पानी दे दे। हाँ, मोर गाड़ी में पानी, पानी दो। ये कैसे करथे आदमी है भाई? आई, बोला ते हला, ते हा पानी लाते, मोर घर आदमी। अरे दुनिया के माई लोग मन लोटिया में पानी धरथे, सगर पानी दे देथे, कैसे मन किया ते हवो? हैं? जाना जोड़ी, जा। आई, त मैं आके हाँ वो, जा, जा मोर बहनी ला लेके क्या? ये भगवान, अब मैं कैसे समझा? अब जा, जा, जा ना मोर। आई, मैं नहीं जा। जा ना! जा, जा, कहा तो नहीं जा, नहीं जा, तो इतना मार, मार पड़ही ना, तब पता चलही। हाँ, जावत हूँ, जावत हूँ। अइसन डरवाबे ना, धमकाबे ना, तब मानसी माई लोगन मन। ले ना लानो ना खा पिए के ला। पेट ह तरस गे हे। आइए सियान। आइए सियान। का हे रे बा? ककासिया, कैसे? कते हरे? या। वो तो बैठे हे, बता माँ, भैया। तो कहीं का आँखी एक बटन चिन्हत खन नहीं है। बने, बने पानी दे, बने। हाय, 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 हाय। का हो गया डोकरी? वो लाता रंग लाता दिला गया। कैसे? आई, उही लाते हैं वो। तो वही तो उही रंग ना ढंग। आई, कत्ता सत्यानाश हो जातिस ते मोला कजरा कथे। टूटहा साइकिल हा। रास्ता में कोई हमी गई किसी धर के ला ले ना। हे भगवान, अरे ओकर भाई घर लाने थे वो, कतका रास्ता में पड़े रहिसे वो। जाने दे दे मोर के। काय? ये देखे, आई, ये तो हमर घर के ओकर संगवारी के ओकर बहिनी हे। आई, ये देखे, एकर नाक होती के, मार दू दू झंडा ऊपर ला मार बिगाड़ के, घर में बैठे, अरे मोर आदमी मरा, तोर नाक होती के, हाँ। बिलाई मुंह के, ते अभी मोर घर ले निकल। हाँ, हाँ ना, मोर बिलाई मुंह कथस का? हाँ, बिलाई मुंह के कहूँ। तोला तो नहीं कहा था, दिया मुंह के। आई, कहूँ हाँ, दिया मुंह के हो जा। हाँ, हाँ। ते हरस परे मुंह के, दिया मुंह के, तेरे कहे के टिप्पर। हाँ, हाँ, मोला कनौजी कबे तोर सत्यानाश होतिस ते। चल खाना पीना लान मोर खवा। मैं हा काबर जाऊँ? लनैया भेज सीताराम ला। ओला भेज। मोर हस्बैंड ला भेज। नवा नवा लाने हा भेज। ओला भेज। ओ काबर लाने हे तेला पहिली ओला पूछ। तहान चल दूँ। हाँ, हाँ, मोला साध लागत रही। ओला देखे नहीं तरिया पार में निपानी के, तहान चल मोर जोड़ी, ऐसे। हाँ, ता तोरे रंग हा बने हे। हाँ, तोरे रंग हा बने हे। हाँ, हमर खटिया रेंगे, तोर खटिया ह उबड़ी होके भागे। रंग रंग के कथे का सत्यानाश होतिस ते। एकरे कारण तो डोकरा ह नहीं, लइका नहीं हे कथे। तोर आदत खराब हे, कहाँ लइका? नहीं, हमर लइका नहीं हे ते का होगे? हम हमर पड़ोसी के लइका देख के जियत हन, हमर आदमी देख के जियत हन। तोला घर में हाँ, हमला बना के लाने हे। तुम लोग कहाँ हो? हो तो सीताराम। हो तो। तोला का होगे सीताराम? मैं कैसे कर डारबे वो? ए भगवान, ते मोला काबर लाने झगड़ा करत हे? ओला बता, मोला काबर लाने हस? ए, काबर लाने हे? हाल बता। मैं हा यदि आदत लाने हूँ, तेरा हाँ। फिर से कसम झगड़ा हो जाए। फैसला होना चाहिए, अभी सब झन बैठे हैं। फैसला हो। बड़की हो तो छोटकी होथे वो। हाँ, मैं छोटकी होथे। आई, तमे हा के हाँ का ओला जला कहिके। ते काबर लाने हस तेला मोला बोल। हे भगवान, अब ते जानत हस पार्वती, घर में एक झन लोग न लइका नहीं हे। राइट। वही बात लान पारे हम वो। आई, तोला रोटी दिन ले नहीं सूझिस हे। आई, यहाँ बुढ़ापा में ते हऊ बाई ला। हाँ, ता तोर लोग लइका नहीं हे के किहिस? मैं ये घर में काम बूता करे बर नहीं आय। मैं यहाँ ना होहूँ। हाँ, हाँ, मैं होहूँ। अब डेहरी म दिया बरइया आही, अउ हम लइका हो। मैं कही डारेंव ना, मोर फैसला होगे, मतलब फैसला होगे। ए सियान। ओ दादा, कोन हे गा? कैसे बड़ झगड़ा होवत लागथे तुम्हर घर में? काला कबे तुकाराम, हमर घरे के चरित्र बिगड़ गे हे, झगड़ा चलत हे। ये कोन हे गा? कते हा? ये एक झन अउ दिखथे ते हा। मिही छोटकी हरों, मिही छोटकी लाने हे सीताराम। नवा बना के रहल का? यहू हा बूढ़ा बैठ के हे। हो सकथे का 4 दिन खटाही के 5 दिन खटाही। अब कुटुंब ले होगे तहन मैं बेआधार हो जाहूं, तेकर ले काली ले खोजे चालू कर दे रहूं। एको झनो मिल जाही बना डारहूं, भगवान कसम। पार्वती, ये ढोलक। हाँ। मैं हा तोला बना के लाने हंव। त तोरेच करा तो ढुलत हंव। त एकरा, ये होथे बड़की। बड़की। ते होथे छोटकी। मैं हो गया छोटकी। त मोर बात ल मानहू। हाँ, मानहूँ, मानहूँ। तो पड़ोसी घलो सुनत हे। नहीं, नहीं, पड़ोसी तक नहीं जाना चाहिए, घर के बात, बात घर में खतम। अब ये दे। ते होथे छोटकी, हाँ। ये होथे बड़की। हाँ। त कथे, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। सुम्मत से रहो, ते घर दुवार चलही, खेत खार ल कमाहू, दू एकड़ खेत के दूनों बहिनी कमाहू, अउ मोर सुख जतन से सेवा करो। मोला लागथे हमर घर सीताराम ह तुलसीदास के डोकरा बबा हे। भारी जमत हे। ए, सुन ना दीदी, मोरो से गलती होगे, ले आन परे हे। अब क्षमा कर, बड़ा का तुंहर खेत खार हे, जमीन जायदाद ह तोर नाम में रही दीदी, जति खावे जमीन जायदाद ह तोर नाम में रही, उहाँ के धान पान मन ह मोर नाम में रही। बनही, ले चलो अब। ले, तहूँ का कथा। सुख से रहो ले। कइसे गोठियाथस या? आई मैं हा ओतकी दिन के कहत हंव डोकरा ला, जा डोकरा, आई ये दे लोग लइका नहीं हे अइसे कहिके, आई बड़ दिन के कहत हंव, एक आध मोर बहिनी ला ले, बहिनी ला ले कहिके, आई ओतकी दिन में नहीं लाइस हे, त यहाँ बुढ़ापा में लाइस हे, तनी बखान के। त वही पहली मोर बता रहते नहीं, त यह जमाना का जा रहते हैं। त ले, अब तो मना, मैं जात हंव। ये दे, छोटकुन कोमे। ढोलो के बहुर के दिन। मैं हा तो डोकरी संग में रहे हंव, एक झन लोग लइका नहीं रही, अब दे लाने हंव छोटकी, ओकरे डहर ले कोई हो जाही। लेकिन अगर जो कुछ भी गलती होई तो, ओकर बच्चा समझ के, लइका समझ के माफी करो अउ क्षमा करो। ये हर संबंध हो, आप लोगों में।